कान के बाली नैहर के हां नहरे के बाला नैहर के घड़ी नैहर के नहरे के तो कुछ दिन में कबू को 3 गो लड़का के जन्म नैहर के जुतवा से मारा जुतवा से रउआ के पहले ही से तबीयत खराब बा, रोजे रोजे दारू पियतानी, कुछ हो जाई दादा तो हम कैसे जियो। अरे बा मेहरारू हमारा आँख खोल दिल। अरे बा ठीक है भैया, अब के निशा में मर गई हूँ। हमर मेहरारू के कर दुआरी जाई था रे दादा, हमर लड़का के कराई भीख में। हम क्रिया खाते नहीं, मैंने गलत रास्ता को पकड़ लिया। हम क्रिया खाते तेरा सामने जय दुर्गा माई, आज के बाद कोनो निशा ना करा में करा बेटी जो निशा बा केवल खैनी चलेगा। कान धर के उठ बैठ करो, कान धर के उठ बैठ अभी अभी कोई निशा ना करम हम। हमारा तबीयत खराब चलत बा, रोज दिन शराब चलत बा। तबीयत खराब चलत बा, रोज दिन शराब चलत बा। क्या तरह हाय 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 पानी मिलावा कस रेल दी निशा बाबू यार। अरे रेल दलस बउआ माइंड चढ़ गइल। आरी लो चढ़ल दारू दिमाग पर चढ़ गइल बबुआ। जिला में कौन रंगदार है रे? अब बा के हो जिला में हम रंगदार। हम कौन कौन है? चिन्हत लिखा का कौन है? ज्यादा ने दारू पीले बने मेहरारू के कहम के तने मुर्गा बना के खिया हुआ बनाओ प्राण पेरी ने प्राण पेरी मनोहरा के मैया तने हमरा के मुर्गा बना के खिया हुआ मुर्गा मुर्गा खाई आ गइल। हां आ गइनी आ गइल दारू पी के। के पैंट पहनावो। अरे बाप रे बाप, हमर छोट छोट लइकन बा। हम छोट छोट लइकन छोड़ के आ तारा खातिर आधी रात में मुर्गा बनाई ना बनाई ना मुर्गा हम मुर्गा उर्गा ना बनाई ना बनाबे मुर्गा ना बनेबू तो काहे खाती आइल बाड़ काहे खाती आइलू ह पैसा हमरा बिना रहल। अच्छा 100 रुपया के चिवाट महुआ के लेल बनी तने हमरा के अपन सिकरी दे दे तू। हां बेच के ललका पीत टेलतिया एगो नैहर के निशानी सिकरी बाचल बा। अच्छा के देले बा हमर भाई। अच्छा नसीर उसी करिया दे दी। हां देवे हम पड़ता सिकरी उकरी ना दे। देवे पड़ता सिकरी ना देबू ना देबे ई सिकरी तोर नैहर के हां पटक कर ले ले कान के बाली नैहर के हां नहरे के बाला नैहर के नहरे के घड़ी नैहर के नहरे के तो कुछ दिन में कबू को 3 गो लड़का के जन्म नैहर के जुतवा से मारा जुतवा से रबे फिर मारा
मारब मारब के चिहुक जाई तुरंत माई रे मार के नदिया हमर डाड़ दूर कहाँ गया था? तो बूढ़ा कबूतर में गया था। मैं गया था माई के बचावे तोर माइयों को मरेगा। माए बेटी दोनों के भाई मारे बूढ़ा कबूतर के भी मारेगा। हाँ बाकी अंदर है तोरा आगे से मरेगा। अच्छा बूढ़ा कबूतर के पीछे से मरेगा। मारेगा दोनों को हैं? कोरेंदार जिला में अब बाके हो कौन है? तू ही एगो रंगदार बारा अब हमें है माने हने देखो हने ए के हा पहले ही से एगो रंगदार पी के सुतल बा देख ला हेले हना हरी बा इनके से कह के अभी पिटवा दे हना ए रंगदार हमको क्या मरेंगे? ये तो खुद मरवाने लायक हो गए हैं। दाल भी न भात के भतार भी न रात के काट धावे घर दिला वो रहनमा भीतर के धनवा मिलल बा अनारी सजना तब बेची दिल बा गहनवा ई कंगाल कोइल बाटे पिक मारला सदनवा दहिया लाल कोइल बाटे दहिया लाल कोइल हमरा पिए के आदत हमें जुतवा मर रहे पिए के आदत हो गइल बा। हमरा मेहरारू मारत मिला हम कहा जाए हम पिए के दारू हम पियम ना तो जियम कैसे? दरगाह जी गोड़ लगत ने कब पीला ढेर ना पीले दरोगा जी रुपया ढेर मंजिल है सब पिएगा जा बयास तू ललका पिया जा मेहरारू के कहे तो हम केस संभाल ले जा तू पिएगा हम सब पिएगा हम गांजा पिएगा हम दारू पिएगा दारू पिएगा तोरो मरेगा तोर मैयो को मारेगा हम मरेगा हम फाड़ देगा पिएगा रे पीवा तो हाँ हाँ बाप रे बाप खेती बाड़ी तो बेच के पिए गइला गहना गुड़िया सब बेच के पिए गइला अच्छा घर में कुछ हो नहीं खे बाचल अच्छा तो हई 4 गो बाल बच्चा ए चोदनी हई 4 गो बाल बच्चा कैसे जी हसन सब लड़का नानी घर के भेज दे 4 गो बाल बच्चा कैसे जी हसन तेरा बहन के चोदा तोरा ले आओ कैसे
हाई सबसे बड़ बेटा अरे बाप रे बाप करा बहन के बेटा बेटा पापा के मारो ए लड़का भाड़ में जाएगा जब पी कलावतारी रोज रतिया के देवे लगारी कलावतारी रोज रतिया के देवे लगारी अरे अंजाद लड़का पे हम पे क्या करें जब मारिया वाला लगा खींच फाड़ला दहिया के जब मारिया वाला लगा खींच फाड़ला दहिया के ओ भैया मास्टर मु अब रहुआ बताएं मेहरारू हमरे के बेइज्जत करती है हम पीएम ना तो जीएम कैसे अब मेहरारू हमरे के सभा में धसूर के मरते रवे से बताएं अब लाड़ चकला लाल उड़ा के छोड़ दे हम मुंह ना देखो तो हमरे के बेइज्जत कर मुर्गा ना बुलालू बहन के मास्टर मुंह ना कैले सुना ई कंगार कोइले बाटे पिकअप मारला सजनवा दयालाल कोइले बाटे ज्यादा ने मुंह मेरा रुक ना देखम भैया हमरा समाज में मेरा रुक बेइज्जत कर देलस हम काहे के दारू पिएगा लाल हम तोर मुंह ना देखब अरे जाए तू घर में आई जी लड़ी झगड़ी मत देखो मुँह देखी बेचारी के एकर मुंह ना देखे तोर माई के मुंह देखे हम जिएगा रे बाप रे बाप लठिया हमर कहां बा हो एकरे नाम धर्म पत्नी है पत्नी तो सब ले धर्म पत्नी है अपन घर के पतन होके से बचा ले अरे बाप रे अर्धांगिनी भैया अब किस शराब की निशा में हम बर्बाद हो जाती मर जाती खीस में हां अरे बाकी गोड़ हाथ पर के ले आगे ठीक कैलू निमन कैलू हो हमरा के गोड़ हाथ पर के प्राण के रक्षा कैलू बाकी इतना लोग के बीच में मास्टर हमरा के बेइज्जत कैलू बाप रे बाप चुप हो जाई चुप हो जाई चुप हो जाई चुप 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 बे कि निकालू हम चुप होके उठाओ जूता हम का ए राजा जी का है बोला ए राजा जी रउआ के पहले ही से तबीयत खराब बा रोजे रोजे दारू पियतानी कुछ हो जाई दादा तो हम कैसे जियो अरे बा मेहरारू हमारा आँख खोल दिल अरे बा ठीक है भैया अब के निशा में हम मर गए हूँ हमर मेहरारू के कर दुआरी जाई था रे दादा हमर लड़का के कराई भीख में हम क्रिया खाते नहीं मैंने गलत रास्ता को पकड़ लिया हम क्रिया खाते तेरा सामने जय दुर्गा माई आज के बाद कोनो निशा ना करा में करा बेटी जो निशा बा केवल खैनी चलेगा कान धर के उठ बैठ करो कान धर के उठ बैठ अभी अभी कोई निशा ना करम हम क्रिया खाई कर। लेकिन मेहरुआ कैसे कहलू कैसे कह कि अतना हो बलमुआ दारू पिया बोल कैसे जिया अतना हो बलमुआ दारू पियबा बोल कैसे जियबा अतना हो बलमुआ
हमारा तबीयत तबीयत खराब चलत बा रोज दिन शराब चलत बा तबीयत खराब चलत बा रोज दिन शराब चलत बा। हां बाबू हां हम आएगा तबीयत खराब चलत बा रोज दिन शराब चलत बा हर भसता कर जावा कैसे सियब बोल कोई दिन जिया बाबरे सावधान ना भैया भैया रे मेहरारू हमारा तो छोड़ा दिली हम दारू कसम खाते ना पियम शराब बहुत खराब चीज है भैया हमके मर जाती शराब पियम तो ऐसे परिवार में मार फदारी चालू रही मेहरारू मारी की मर्दाना मारी जेकर कोनो गारंटी के मर जाए केकर कोनो गारंटी नहीं है शराब से हुआ शिकार उजड़ा उसका घर परिवार शराब से 3 चीज चला जाएगा आपका शरीर जाएगा धन चला जाएगा और प्रतिष्ठा चला जाएगा हाथ जोड़ के प्रार्थना कर तनी केहू शराब के फेरा मत पड़ी अगर निमन बात कहले हम तो तनी ताली लगा के सम्मानित करिए बात पर जय हो जय हो राम कहि द